वीडियो बनता चौनिया मुस्कुराहट दी लगी रौरे कटता नहीं वीडियो में हम यहाँ के हाँ ठीक बा चल कुछ बोले तो बोल लूँगे वीडियो में रिकॉर्डिंग हुई। बोलिए जी। आज दिनांक 22/2/2026 के दिन रविवार के प्रमंडलीय अध्यक्ष माननीय राम नरेश सर जी के आवास पर 2026 के भोजपुरी कैलेंडर के विमोचन महान जन द्वारा भइल, जौना में हमनी के प्रोफेसर हामिद अंसारी जी, डॉक्टर राम नरेश जी, माननीय गुरुदेव सिंह, वीरेंद्र प्रसाद जी, देव प्रकाश जी सम्मिलित भइनी। आज धूमधाम से ये कैलेंडर के विमोचन भइल। सब लोग संकल्प लिहल कि रहब जा कोनो मजबूरी में, लेकिन बात करब जा भोजपुरी। भोजपुरी हमनी के माई के भाषा हो। ऐसे आप सभी एक बार जयकारा दे दी, जय भोजपुरी, जय भोजपुरी। आप सब भोजपुरिया कहो, जय भोजपुरी, जय भोजपुरिया, जय भोजपुरी, जय भोजपुरिया, जय भोजपुरी, जय भोजपुरिया, जय बिहार, जय बिहार। आज सिवान के धरती से, देश रत्न राजेंद्र बाबू के धरती से, मौलाना मजरुल हक के धरती से ये भोजपुरिया के बाल बाकुरा लोग आज संकल्प लेता कि हमनी के माई के मातृभाषा भोजपुरी खातिर संकल्पित बानी जा। जेकर बेटा 23 करोड़ उ काहे उपासे रही, हकड़ के बोले के बा, अकड़ के बोले के बा, अपना मातृभाषा के अधिकार खातिर 8वीं अनुसूची में लावे खातिर संघर्षरत रहे के बा। जब तक सूरज चाँद रही तब तक हम भोजपुरियन सम के संघर्ष और साथ रही। यही साथे आज इस 2026 के कैलेंडर के विमोचन हमनी के गुरुदेव कवि शायर पत्रकार और आचार्य हामिद अंसारी जी के कमलोत्कर द्वारा भइल। आज बहुत हमनी के खुशी बा। यही के साथे हमनी के आज के विमोचन कार्यक्रम संपन्न होता। कुछ कवि लोग के कविता पाठ भी विमोचन के बाद प्रस्तुति हुई। बहुत बहुत धन्यवाद।